ओम शांति। अज मिठा मिठा श्री बाबा चवंता मीठे मीठे बार बाबा चवंता कि सदा हिन स्मृति में रहो कि मां कंहिंजो ॿार आहियां। मां निराकार आत्मा कंहिंजो ॿार आहियां, निराकार परम पिता परमात्मा। इन सां छा थींदो? ॾिसो, अगरि सदा माण्हुनि खे सदा यादि रहंदो न मां कंहिंजो ॿार आहियां, कंहिंजे कहिड़े परिवार कहिड़े खानदान जो ॿार आहियां, त उन सां उनजे चहिरे और चलन में फ़र्क़ु अची वेंदो। भई कंहिंजे हलण सां, चहिरे सां, चलन सां पतो लॻी वेंदो न इहे के काथां जो आहे, मतिलबु कहिड़े परिवार जो आहे। संबंधियुनि जे हिसाब सां सम्झ में अची वेंदो, अच्छा फलाणे जो ॿार आई आहे। ऐं धर्मनि जे हिसाब सां बि सम्झ में अची वेंदो इहे फलाणे धर्म जो आई आहे। त ईअं अगरि असां आत्मा सदा हिन स्मृति में रहंदासीं कि मां आत्मा आहियां, कंहिंजो ॿार आहियां, सदा परमात्मा जो ॿार यादि रखंदमि त ऑटोमेटिकली असांजे न चहिरे ऐं चलन में फ़र्क़ु ईंदो वेंदो, असांजे कर्मनि में फ़र्क़ु ईंदो वेंदो। अगरि तव्हांखे ख़ुदि खे परिवर्तन करणो अथव न, तव्हांखे सदा सुख शांति ख़ुशियूं वारो जीवन खपे, त कुझु बि न करो, सिर्फ़ु सदा यादि रखो कि मां कंहिंजो ॿार आहियां। हिन स्मृति सां ई तव्हांजे जीवन में परिवर्तन अची वेंदो। छो जे घड़ी घड़ी तव्हां यादि कंदव भई मां परमात्मा बाप जो ॿार आहियां, त ऑटोमेटिकली असांजो सोच बोल कर्म बि परिवर्तन थी वेंदा बिना महिनत जे। सिर्फ़ु छा स्मृति में रखिणो, मां कंहिंजो ॿार आहियां। इनखे चइबो आहे रूहानी रॉयल्टी। रूहानी अर्थात आत्मा जी रॉयल्टी, मतिलबु रॉयल्टी मतिलबु हुननि जो हलण चलण। त शरीर जो हलण चलण त माण्हू ॾिसनि था, लेकिन शरीर खे हलाइण वारी के आत्मा आहे न। त अगरि असां आत्मा जी रॉयल्टी मतिलबु आत्मा सदा सुमान में रहे, अच्छा आत्मा खे सदा ई स्मृति में रहे कि मां कंहिंजो ॿार आहियां, त ऑटोमेटिकली न अगरि असां परमात्मा जो ॿार आहियूं इहे यादि रहंदो न, त ऑटोमेटिकली असां सभिनि खे सम्मान ॾींदासीं। छो जे परमात्मा खां त माण्हू छा घुरंदा आहिनि? सुख शांति ये घुरंदा आहिनि न। कॾहिं कॾहिं भॻवान खे माण्हू उल्टो सुल्टो बि चई छॾींदा आहिनि, छो जे ख़ुदि दुखी परेशान आहिनि, त कॾहिं कॾहिं भॻवान जे मथां बि क्रोध निकिरी वेंदो आहे। त अगरि मूंखे यादि रहंदो असांखे कि मां परमात्मा जो ॿार आहियां, ऐं कोई मूंखे उल्टो सुल्टो चईंदो त हुनजे मथां दया ईंदी, रहम ईंदो कि अरे हिन आत्मा ॾाढी दुखी परेशान आहे, इन करे चलो कोई ॻाल्हि कोन्हे, मां त परमात्मा जो ॿार आहे न, मूंखे त हिनखे सुख शांति जो हिन जे लाइ सुख शांति जे लाइ सोचणो आहे, सुठो सोचणो आहे। छो जे परमात्मा बि त सुठो सोचंदो आहे न। दुनिया में माण्हुनि ईअं ठाहे रखिया अथनि, फलानी देवी खे क्रोध आयो, फलानी देव खे क्रोध आयो, भॻवान खे क्रोध आयो, हुनखे श्राप ॾिनई। हाणे श्राप ॾेई सघंदो आहे भॻवान? कोई बि देवी या देवता श्राप ॾेई सघंदा आहिनि? ये सभु मनुष्य आत्मा ख़ुदि जी वीचारनि अनुसार न भॻवान ऐं देवी देवताउनि खे बि हिंसक ठाहे छॾियो अथनि, विकारी ठाहे छॾियो अथनि। क्रोध त विकार थींदो आहे न, काम क्रोध लोभ मोह अहंकार। त कोई देवी देवता या भॻवान क्रोध कीअं करे सघंदो आहे? मतिलबु उहे बि विकारी आहिनि, उहे बि हिंसक आहिनि, त असांखे कीअं छुड़ाए सघंदा? माण्हू चईंदा बि आहिनि, ॾिसो भॻवान खे बि त क्रोध आयो, कहिड़े न कहिड़े नाम सां भॻवान खे यादि करे चईंदा आहिनि फलाणे भॻवान खे बि त क्रोध आयो, फलाणी देवी खे बि त क्रोध आयो। देवियुनि खे एॾा हथियार ॾेई छॾिया अथनि, हिंसक ठाहे छॾियो अथनि न। त माण्हू बि रखे, चईंदो न फलाणी देवी खे बि त आहे, असां रखियो त छा थियो? देवी देवताउनि जी कृष्ण जो केॾी शादियूं कराए छॾी अथनि। अरे कृष्ण हेॾी शादियूं कयूं, असां 2-3 कयूं त छा बुरी ॻाल्हि? त इहे सभु कलंक लॻल आहिनि, लेकिन ईअं आहे ई न। असल में माण्हुनि खे भॻवान जी परिभाषा ई न पतो आहे। भॻवान जी महिमा करनि था, तव्हां सर्वगुण संपन्न, जे देवी देवताउनि जी महिमा करनि था, तव्हां सर्वगुण संपन्न 16 कला संपूर्ण निर्विकारी आहियो, अहिंसक आहियो। जॾहिं देवी देवता अहिंसक आहिनि, संपूर्ण निर्विकारी आहिनि, त उन्हनि जे हथनि में शस्त्र ॾियण जी दरकार ई न आहे। डबल अहिंसक मतिलबु
न काम कटारी हलाइण वारा, न हथ बाई जी हिंसा करण वारा। संपूर्ण निर्विकारी मतलब काम क्रोध लोभ मोह अहंकार समुक्त। क्रोध भी ना आहे तो देवी देवता क्रोध कीअं करे सघंदा। तो ये सब असांखे परिवर्तन करणो आहे। बाबा असांखे ये सब ॻाल्हियूं छो थो ॿुधाए, छो जी हाणे ये सब पंहिंजी भाषा परिवर्तन करो। भले कहिड़े भी ग्रंथ शास्त्र में जो भी लिखल आहे, लेकिन हाणे त तव्हांखे सम्झ अची वई न कि हिकु तरफ़ असां चऊं था वो संपूर्ण निर्विकारी अहिंसक, ॿियो पोइ असां उन्हनि खे हिंसक छो था ठाहियूं। कहिड़ियूं बि कहानियूं आदि ठहियल आहिनि, भई राम भी अगर रावण खे मारियईं त हिंसा थी वई न। बाप त चए तो भगवान परमात्मा बाप चए तो मां कंहिंखे भी न मारदो। अंत में भी भल लिखियो अथनि कि शंकर जी 3 आंख खुली त विनाश थियो, परंतु उहो भी न थींदो। विनाश जी तैयारी त मनुष्य आत्मा खुद ही तो करे न। हाणे मां थोड़ी तो चवां कंहिंखे तव्हां लड़ाई करो, बॉम्ब आदि फिटी करो, हिक ॿिए खे मारो। शंकर चई सघंदो या मां परमात्मा तव्हांजो बाप चई सघंदो। बाबा चए तो अंत में धर्मराज थ्रू तव्हांखे सजा मिलंदी आहे। अंत में भी बाबा असांखे सजा न ॾींदो, छो जी मां त बाप आहियां न। बाप कॾहिं भी सजा न ॾेई सघंदो। वो भी धर्मराज भी सिर्फ़ नाम जो आहे, परंतु असांजा विक्रम कयल हूंदा त असांखे आप ही सजा मिलंदी। त इहे भी चइण, इहे भी चऊं था, लेकिन इहे भी बाबा चए थो त तव्हांजा विक्रम अथव त सजा खाइणी पवंदी। या त हाणे मूंखे यादि करो त चुकतू थी वेंदा, न त अंत में सजा खाइणी पवंदी। त बाबा हाणे चए थो कि हाणे कंहिंजे मथां भी कंहिंखे भी असांखे दोषी न ठाहिराइणो आहे। कंहिंखे कंहिंजे लाइ भी उल्टी सुल्टी इहे ॻाल्हियूं न चइणियूं आहिनि कि फलानी देवी खे क्रोध ईंदो। माण्हू चवंदा आहिनि न न न हीअं न कर, भॻवान पाप ॾींदो, भॻवान खे सुठो न लॻंदो ईअं, न त असांखे भॻवान सजा ॾींदो। पोइ कुझु भूल थी वई भक्ति में त माण्हू ड्रिजदा आहिनि, अरे मां हीअ ग़लती करे छॾी, हाणे काथे मूंखे पाप न पए, मुंहिंजो कुझु बुरो न थी वञे। मतिलबु असां कंहिंजे मथां दोष था ठाहिरायूं, फलानी देवी ऐं देवता जो, भॻवान जे मथां। त हाणे इहे सभु जेको भी तव्हां अॼु ताईं कंदा आया आहियो, चईंदा आया आहियो, हाणे सोचे सम्झी करे चइजो। हाणे सोचे सम्झी करे भले तव्हां वञो था, हेॾे होॾे ॿुधो था, लेकिन ख़ुदि जी सम्झ अनुसार चइजो हा भई इहा ॻाल्हि सही आहे या न आहे। न त चुप वेहिजो, ज़रूरी थोड़ी चइण, हा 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 करणु ज़रूरी थोड़ी आहे। भई असां त नथा चऊं, लेकिन साम्हूं वारो चए थो, कथा तो ॿुधाए ईअं थियो ईअं थियो, पोइ राम हिन ईअं कई, पोइ कृष्ण ईअं कई, पोइ सीता ईअं कई, पोइ राधा ईअं कई, पोइ लक्ष्मी ईअं कई, पोइ फलानी दुर्गा ईअं कई। उहो भले चए, तव्हां हा हा न करो, छो जी तव्हां हा हा कई त तव्हां भी पाप जा भागी ठही। चुप रहो न, भले उहो चईंदो रहे, तव्हांखे त सम्झ में अची वई न कोई देवी देवता ईअं क्रोध या हिंसक थोड़ी आहिनि। राम भी रावण खे न मारी, ये भी ग़लति आहे। राम त्रेता जो राम जेको राजा हूंदो उहो धनुष छो खणंदो। पहिरीं ॻाल्हि त त्रेता युग में इहे हिंसक चीजूं हूंदियूं ई न आहिनि। त इहे जेको लिखल आहे राम रावण खे मारी, लेकिन तीर सां मारी त हिंसा करे छॾी न। तीर सां मारी या चक्कर सां मारी या बंदूक सां मारी, कंहिंसां बि, पर हिंसक त थी वियो न। इहो भी ग़लति आहे, हिन में भी हा हा न करो। हाणे परमात्मा राम जी शक्ति सां रावण केरु आहे, विकार। रावण कोई इंसान भी न आहे। हाणे परमात्मा राम जी शक्ति सां रावण विकारनि ते विजेता प्राप्त करो। त ईअं ईअं बाबा असांखे ज्ञान जी ॻाल्हियूं ॿुधाए करे न चए थो हाणे वीचार करो, एकांत में हिन ॻाल्हियुनि जे लाइ वीचार करो। पंहिंजी दुनिया जी दुख जी फालतू हिन ईअं चई हिनखे न चइणो खपे, हीअं न करिणो खपे, इहे सभु माण्हू पंचायत ई कंदा आहिनि। चई बाबा चईंदा आहिनि ॿियनि जे लाइ जज ठही वेंदा आहिनि माण्हू। भई जज न चईंदो आहे कि तव्हांखे ईअं न करिणो आहे, हाणे तव्हां ईअं न ईअं न। उहे ई माण्हू भी अॼुकल्ह जज ठही विया आहिनि ॿियनि जा, कि तव्हांखे ईअं न करिणो आहे, तव्हांखे ईअं न करिणो खपे, तव्हांखे ईअं न चइणो खपे। ऐं ख़ुदि जे लाइ वकील ठही वेंदा आहिनि कि न मां ई ठीकु आहियां, मां जो चयो उहो ठीकु आहे। वकील बि ईअं कंदा आहिनि। त हाणे जज वकील ठहिण छॾो,
हाणे खुद खे परिवर्तन करो, खुद जो जज ठहो कि मूंखे छा करिणो आहे छा न करिणो आहे, मूंखे कीअं ॻाल्हाइणो आहे, मूंखे कीअं संबंध में अचिणो आहे, मूंखे कीअं सोच वीचार करिणो आहे, मूंखे पंहिंजो जीवन परमात्मा जी श्रीमत अनुसार सुठो कीअं ठाहिणो आहे। छो त हिन समय डायरेक्ट परमात्मा तव्हां सां गॾु आहे। हिन समय तव्हां डायरेक्ट परमात्मा खां सुख वठी सघंदा आहियो, डायरेक्ट परमात्मा जी छत्र छाया में रही सघंदा आहियो, डायरेक्ट परमात्मा जी पालना में रही सघंदा आहियो। रोज़ सुबुह जो उथी करे बाबा खे गुड मॉर्निंग चओ, नमस्ते करो, ॾींहुं शुरू करो, ॾिसो परमात्मा तव्हां सां गॾु आहे। छो जो हिन समय परमात्मा जो हिन सृष्टि ते पाठ थो हले। ऐं ॾिसो इहा केॾी सुठी ॻाल्हि आहे न। माण्हू चईंदा आहिनि की सिंधी माण्हू हेॾे होॾे भटकनि था, उन्हनि जो कोई ठिकानो न आहे। लेकिन परमात्मा कहिड़े शरीर में आयो आहे? सिंधी जे शरीर में आयो। परमात्मा कंहिं ॿिए धर्म जी आत्मा जे शरीर में न आयो। हालांकि बाबा ईअं न ॾिठई कि इहो सिंधी धर्म आहे या कहिड़ो आहे। बाबा त हुन आत्मा जे शरीर में आयो जेकी आत्मा कृष्ण हुई सतयुग में। जेकी आत्मा सतयुग में कृष्ण हुई न, वो अंतिम में 84 जन्म में सिंधी हुई। तो परमात्मा तो हुन आत्मा जो शरीर में आयो, भई हुन आत्मा 84 जन्म पूरा कई। हाणे उहा आत्मा पंहिंजे अंतिम जन्म में सिंधी आहे, त हुन में बाबा बि छा करे। परमात्मा तो हुन आत्मा जे शरीर में आयो आहे जेकी आत्मा ॾाढे समय खां हिन सृष्टि ते पाठ थी वॼाए। कृष्ण जी आत्मा ई पूरा 84 जन्म 5000 साल खां हिते पाठ थी वॼाए, ऐं उहो पंहिंजे अंतिम जन्म में सिंधी शरीर में आहे। त इहे बि असांखे बाबा चए थो इहो बि ख़ुदि जो भाग्य सम्झो न, कि पंहिंजे छो जो सिंधियुनि खे ज़्यादातर माण्हू इग्नोर कंदा आहिनि, लेकिन परमात्मा बि उनजे शरीर में आयो। छो जो बाबा चईंदो आहे हिकु मां उन्हनि जे शरीर में बि इन करे आयमि छो जो मां अची करे ॾिसंदो आहियां भई हिन दुनिया में कहिड़ा माण्हू, कहिड़ा धर्म जा माण्हू आउटडेट मतिलबु कंहिंखे माण्हू इग्नोर था करनि। त बाबा ॾिठई भई सिंधी माण्हुनि खे माण्हू ज़्यादा उहो कंदा आहिनि, भई न इहे न ख़ुदि जे ॿिया धर्म अॻियां आहिनि, सिंधी केॾो न पुछंदा आहिनि। इन करे बाबा हिन धर्म खे बि उथाइण लाइ आयो आहे। ॿियो परमात्मा ॾिसंदा आहिनि कि नारी शक्ति हिन समय ॾाढी माण्हू ॾाढो हुनखे, हाणे त वरी बि अॻियां वधे थी नारी शक्ति, लेकिन पहिरियों न हुई। त परमात्मा बि पंहिंजो ज्ञान, भला आयो परमात्मा पुरुष जे तन में आहे, लेकिन परमात्मा पंहिंजो ज्ञान पूरी दुनिया ताईं कीअं पहुचाए थी? नारी शक्ति द्वारा, माताउनि द्वारा। बाबा जो ॾिसो, बाबा जो कई सेंटर्स जिते बि बाबा जो ज्ञान हूंदो आहे, ज़्यादातर फीमेल्स ई आहिनि, माताऊं भेण इहे ई सभु आहिनि। छो जी सन्यासी छा चई छॾियो कि माताऊं नर्क जो द्वार, भई माता त न स्त्री त नागिण। बाबा चए थो स्त्री नागिण त तव्हां नाग आहियो, नाग ई घर में न हूंदो त नागिण छा कंदी न। सन्यासिन त स्त्री जाति खे ईअं पुठियां कई न, त माण्हू बि स्त्रियुनि खां परे भॼंदा हुया। लेकिन बाबा परमात्मा उहो चई शंकराचार्य, सन्यासी धर्म स्थापन कयो शंकराचार्य। शंकराचार्य ईअं चई, हाणे शिवाचार्य शिव बाबा अची करे चए थो कि न नारी त स्वर्ग जो द्वार खोलंदी आहे। वो चईंदा आहिनि न नारी नर्क जो द्वार आहे। बाबा चए थो मां नारियुनि खे अॻियां वधाए करे स्वर्ग में वञण जे लाइ ज्ञान उन्हनि खे थो ॾियां। मतिलबु ज्ञान जो कलश बाबा माताउनि खे ॾिनई, माताउनि कन्याउनि खे, कि तव्हां पूरे विश्व में ॿुधाए भई स्वर्ग में हलणो अथव त छा करिणो पवंदो। स्वर्ग में हलण लाइ छा करिणो पवंदो? पहिरियों त स्वर्ग स्थापना करण वारो परमात्मा खे पहचानणो आहे, ख़ुदि खे पहचानणो आहे कि कंहिंखे वञिणो आहे स्वर्ग में, मुंहिंजे आत्मा खे वञिणो आहे, शरीर खे न। ये छिछी शरीर आहे, विकारी शरीर सतयुग में न हूंदो। स्वर्ग में हलण लाइ मां आत्मा परमात्मा जो ॿार आहियां, स्वर्ग में वञण लाइ विकार छॾणा आहे, ॿियो स्वर्ग में वञण लाइ दैवी गुण दैवी शक्तियूं धारण करणियूं आहिनि, बाबा खे यादि करे।
बस तव्हां ईअं कयो त तव्हां स्वर्गवासी ठही वेंदव। त इहो ज्ञान पूरी दुनिया ताईं कीअं थो पहुचे? माताउनि द्वारा। बाप अची करे माताउनि खे ज्ञान जो कलश ॾिनई कि तव्हां पूरे विश्व में, अॼु पूरे विश्व में परमात्मा जो इहो ज्ञान थो हले भई स्वर्ग में हलण लाइ छा करिणो आहे, स्वर्गवासी ठहिण लाइ छा करिणो। माण्हू त लिखंदा आहिनि फलाणे शरीर छॾी स्वर्गवासी थी वियो, लेकिन कोई वेंदो थोरी आहे। हिते ई नर्क में माण्हू शरीर छॾंदो, अञा त नर्क हले थो न, त नर्क में ई पुनर्जन्म वठितो। ऐं नर्कवासी आत्मा बि हिते जॾहिं स्वर्ग ईंदो त स्वर्ग में तॾहिं वञी सघंदी आहे जॾहिं हुन में दैवी गुण हुजनि, जॾहिं वो विकारनि सां मुक्त परमात्मा खे यादि करे थिए, जॾहिं वो परमात्मा खे पहचाने। बिना परमात्मा खे पहचाने जेसिताईं असां मां आत्मा हुन परमात्मा खे मुंहिंजो बाबा न चईंदो कि हा ये तो मुंहिंजो बाबा है, इहो ई मुंहिंजो बाबा स्वर्ग जी स्थापना करे थो, मूंखे वरिसो ॾियण में, वरिसो बि त खपे न स्वर्ग में वञण लाइ। स्वर्ग जी दुनिया ईंदी, नर्क त पूरो ख़तम थी वेंदो, नर्क जी हिकु बि चीज़ न हूंदी हुते, सभु धन संपत्ति ख़तम थी वेंदो। त स्वर्ग जी स्थापना थी वेंदी त हुनजे लाइ वरिसो बि त खपे। वरिसो केरु ॾींदो? परमात्मा। जेसिताईं मां आत्मा इहे न पहचानंदमि न कि हा इहो ई मुंहिंजो परमात्मा बाप आहे, दिलि सां न मञंदमि कि हा इहो मुंहिंजो बाबा आहे। बाबा चयो, बाबा चई वरिसो जो अधिकारी थी। भई ॿार माउ पीउ खे, माउ पीउ चए तॾहिं त वरिसो ॾींदो न पीउ। त हाणे स्वर्गवासी हलण लाइ बाबा असांखे ज्ञान थो ॾे। कंहिंखे निमित्त ठातो अथई? माताउनि कन्या खे। तॾहिं त चई न भारत जी माताउनि जी जय। हाणे जी भारत जी माताउनि जी जय न आहे, कि परमात्मा बाप जो ज्ञान जेकी माताऊं पूरी दुनिया खे ॿुधाइनि थी न, हुन माताउनि जी जय। हाणे बाबा चए थो छो जो ॾिसो एॾी कलयुग अंत में माण्हू एॾा मुंझल आहिनि, त बि परमात्मा खे पहचाने करे परमात्मा जो ज्ञान सम्झी करे धारण करे हलनि ऐं ॿियनि खे ॿुधाइनि, केॾी वॾी ॻाल्हि आहे न। हिन समय त दुनिया में भक्ति जो बि केॾो विस्तार आहे, सत्संग ज्ञाननि जो बि केतिरो विस्तार आहे, लेकिन त बि परमात्मा खे पहचाने हुनजे ज्ञान खे ॿियनि खे ॿुधाइणी केॾी वॾी ॻाल्हि। त जेकी आत्मा पहचाने छॾी त उहो केॾी वॾी भाग्यवान आत्मा थी वेंदी। एॾा वॾा वॾा संत सन्यासी बि परमात्मा खे अञा ताईं पहचानियो न आहे। अगरि केर बि परमात्मा खे पहचाने वञे न सुठी रीति सां त उहो स्वर्गवासी ठही वेंदो ऐं परमात्मा जो इहो ज्ञान ॿुधी करे धारण करे हले। त बाबा चए थो हाणे मां सभिनि खे मुक्ति, जीवन मुक्ति जो वरिसो ॾियणो आहे। मुक्ति बि सभिनि खे मिलंदी, जीवन मुक्ति बि मिलंदी, लेकिन जीवन मुक्ति अर्थात सुख शांति। हाणे सत्युग जो सुख शांति ॾिसूं त उहो सुठो न। हालांकि द्वापर में बि कोई जो आत्मा शुरू में ईंदी आहे उहो पंहिंजे जीवन में सुख शांति ॾिसंदी आहे पहिरियों, लेकिन द्वापर युग खां त विकारी दुनिया थी वेंदी न। त जीवन मुक्ति सुख शांति जो वरिसो हाणे बाबा असांखे ॾिए थो। मुक्ति धाम अर्थात शांति में, परम धाम में त सभई आत्मायूं वेंदियूं, चाहे मार खाई वञनि या ख़ुशी ख़ुशी सां वञनि। बाबा चए थो छो जे विक्रमनि जो बोझो आहे न, त अंत में सजा खाई करे जो आत्मा वेंदियूं त उहो मार खाई वेंदियूं न मथे घर त सभिनि खे हलणो आहे। जे कोई ॿार सुबुह खां ॿाहिरि खेॾे थो, माउ पीउ एॾी समय खां सॾु थो करे अचु अचु राति थी वई आहे, अचु राति थी वई आहे, ॿार ॿुधे ई नथो, अचे ई नथो, त छा कंदा माउ पीउ? वञी करे ज़बरदस्ती हुनखे वठी ईंदा, कीअं बि करे मारे करे डांटे करे वठी त ईंदा न। वठी अचण खां पहिरियों हुनजी साफ़ सफ़ाई बि त कंदा, भई ज़्यादा मेल मिटी हूंदो त हुते हेठि सनानु वान कपिड़ा वपड़ा चेंज कराए पोइ त अंदरि घर में सुठी जॻह वठी ईंदा न। त ईअं ई परमात्मा बि चए थो तव्हां आत्माउनि जो असली घर परम धाम आहे, हुते त तव्हां आत्मा स्वच्छ हूंदव। आत्मा में कोई विकार, कोई आसुरी स्वभाव संस्कार, आत्माउनि जो कंहिंसां कोई हिसाब किताब न हूंदो। त हाणे मां तव्हांखे वठी वञण लाइ आयो आहे, पोइ तव्हांखे नई दुनिया सत्युग में मोकिलींदमि,
हाणे जेकी आत्मायूं परमात्मा जी ॻाल्हि खे सम्झी करे परमात्मा खे यादि करे पावन थियनि थियूं, पंहिंजे पाण खे साफ़ करनि थियूं, त उहो त बिना मार खाए बिना सजा खाए वेंदियूं न। ऐं जेके नथियूं वञनि त उहो अंत में बाबा चए थो वठी त मूंखे सभिनि खे वञिणो आहे न, पोइ अंत में उहा आत्मा धर्मराज द्वारा सजा खाईंदी। अर्थात धर्मराजपुरी में पोइ उन्हनि जी साफ़ सफ़ाई थींदी। सजा बि छा थींदी, मतिलबु हिक ॿिए सां जेको हिसाब किताब आहे उहो चुक्तो थींदो, आसुरी स्वभाव संस्कार ख़तमु थींदा, आत्मा हिकदमि स्वच्छ थी वेंदी। मतिलबु आत्मा जो मन हिकदमि साफ़, बुद्धि हिकदमि क्लियर, संस्कार हिकदमि सुठा, ईअं थी वेंदा। त हिन रीति आत्मा जी धुलाई अर्थात आत्मा जो हिकदमि साफ़ सफ़ाई कराइण लाइ बाबा हाणे आयो आहे। त हाणे या त प्यार सां वञो या अंत में सजा खाई करे वञो, हलणो त आहे पंहिंजे घर परम धाम। ये आत्मा ही तो यादि थी करनि न, घड़ी घड़ी भॻवान खे यादि थी करनि, हे भॻवान अच हाणे असां दुखी थी विया आहियूं, बसि हाणे नथो सहन थिए, करूं छा करूं कीअं करूं। भई रोज़ रोज़ मां भॻवान वटि मथे आवाज़ूं वञनि थियूं, मन जी आवाज़ मथे पहुचंदी आहे न, मुख जी न पहुचंदी आहे। जेको तव्हां मुख सां चईंदा आहियो न, लेकिन मन सां चओ त उहो ॻाल्हि पहुचंदी आहे। त बाबा चए थो हाणे मां आयो आहियां, मूंखे त तव्हां एॾियूं रड़ियूं मारे मारे करे मथे वेहण बि नथा ॾियो। भई शांती सां जीवन जियो त अलॻि ॻाल्हि आहे न, रोज़ सुबुह शाम एॾा शोर शराबा था मचायो, बैंड बाजा था वॼायो, त मां मथे कीअं रहां। भई कोई केरु मन सां एॾी उन यादि कंदो आहे, एॾो दुखी थी वेंदो आहे, त परमात्मा त पीउ आहे न असांजो, आख़िर त पीउ ॿुधी करे त लहींदो न। त बाबा चए थो मूंखे मथे बि नथा वेहण ॾियो तव्हां, हाणे मां हेठि आया हुआ त बि नथा वञो। त हिन करे हाणे परमात्मा जी ॻाल्हि खे सम्झी करे असां ख़ुदि खे आत्मा सम्झी करे परमात्मा खे यादि करे पंहिंजे विक्रमनि जे भोजन खे ख़तमु करूं, पंहिंजे अंदरि दैवी गुणनि जी धारणा करूं, दैवी शक्तियुनि जी धारणा करूं, पंहिंजे अंदरि दैवी संस्कार धारण करो, बाबा खे यादि करो ऐं स्वर्ग जो वरतो वठो। अच्छा मिठी मिठी सिकी लटे ॿारनि सुठी माता पिता बाप दादा जो यादि प्यारो गुड मॉर्निंग रूहानी बाप जी। असां सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते, असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। वरदान है पंहिंजे चेहरे और चलन सां रूहानी रॉयल्टी जो अनुभव कराइण वारा संपूर्ण पवित्र ठहो। रूहानी रॉयल्टी जो फाउंडेशन छा हूंदो आहे? संपूर्ण पवित्रता, संपूर्ण प्योरिटी ही रॉयल्टी आहे। हिन रूहानी रॉयल्टी जी झलक पवित्र आत्मा जे स्वरूप में दिखाई दी है। ये चमक जेकी आत्मा पवित्र शुद्ध हूंदी न आत्मा जी चमक छुपी न सकती है। केतिरो बि स्वयं खे वो आत्मा छुपाए, लेकिन अहिड़ी आत्मा जेकी पवित्र आत्मा हूंदी आहे, हुनजे बोल हुनजे संबंध संपर्क में अचण सां पतो लॻी वेंदो आहे भई ये कंहिंजो ॿार आहे, ये परमात्मा जो ॿार आहे, पवित्र आत्मा आहे। त बाबा चवनि था कि हर हिकु नॉलेज जे दर्पण में ॾिसो कि मुंहिंजी आत्मा केतिरी पवित्र थी आहे, अर्थात मुंहिंजा बोल कर्म संबंध व्यवहार केतिरा शुद्ध था थियनि। पंहिंजे चेहरे सां पंहिंजे चलन सां, मुंहिंजे चेहरे और चलन सां पवित्रता ॾेखारे में ॾिए थी। उहो कीअं ॾेखारे में ॾींदी? असांजा बोल सुठा थी वेंदा, असांजो सोचणु सुठो थी वेंदो, असांजो संबंध व्यवहार में ईंदा आहियूं उहो बि ॾाढो सुठो थी वेंदो। त हाणे साधारण चलन न हलो, हाणे पवित्रता धारण करे पंहिंजे अंदरि पवित्रता खे धारण करे पंहिंजे चलन ऐं चेहरे खे सुधारो। स्लोगन आहे सदा परमात्मा पालना जे अंदरि रहण ही भाग्यवान ठहण। परमात्मा जी पालना जे अंदरि कीअं रही सघंदासीं? जॾहिं ख़ुदि खे आत्मा सम्झंदासीं ऐं परमात्मा खे निराकार रूप में सम्झंदासीं त छा थी वेंदो? असां सदा हुन परमात्मा जी
छत्र छाया जे अंदरि रहंदासीं। अर्थात हुनजी पालना असांखे मिलंदी रहंदी। बाबा जी हर श्रीमत खे धारण करे पंहिंजे कर्मनि में लायो, ये ही परमात्मा की पालना है। बाबा खे यादि करे हर कर्म करो, ये ही परमात्मा की पालना है।